राम राम मेरे सारे छोटे बड्डे ना, सारी बाहण बेटियां ना, अपना हरियाणा अपनी बात में आप सबका तहे दिल तै स्वागत है भाई। तो आज बनाऊँ हूँ बे मैं, देखो, नमकीन चावल। मन्नू की फरमाइश आई थी, आज कह के जा रहा है के माँ आज नमकीन चावल बनाइए। और एक कहानी भी सुनाऊंगी आपने, जाइयो ना किते भी। यो तो थोड़ा दिखाऊं के के गेरा मन्नै। ये देसी तो घी गेरा है, और इसमें गेरा है मन्नै प्याज, दो प्याज, थोड़ा सा लहसुन और दो इलायची और बड्डी, और थोड़ी काली मिर्च, तेज पत्ता थोड़ा सा और जीरा। इसका तो भाई मैं तड़का बना दिया यू। और देखो, ये मटर गेरूंगी और ये वह है आलू, दो आलू और दो हरी मिर्च थी। और ये है चावल बेबे, 30 नंबर बनास्पति, असली बनास्पति जीरी लिया करां हम। तो एक बार छोंक दूँ, फिर मैं आपने कहानी सुनाऊंगी। बहुत बढ़िया भाई सत्य घटना है, सुनियो और बताइयो आपने किसी लागी। तो सुनियो बेबे कहानी। एक लुगाई थी बे, वा अपने पीर खातर चाल पड़ी, और दूर पड़ा था उसका पीर चोखा, तो दो तीन साधन बदलने पड़े थे। बालक ले रही थी गैल, झोला भी ले रही थी। साची कहानी है बेबे, म्हारे बड़ियां पै सुन राखी है। और जब उस टाइम पे भाई ना फोन होया करदे और साधन भी ऐसे चाल्या करदे बहुत कम, इब तो बहुत साधन हो रहे हैं, तांगे तुंगे चाल्या करदे। उस टाइम की बात सै, घणे तो तांगे और ये स्कूटर से, और जो बस थी वह भाई टेमा टेमी चाल्या करदी, छिदी छिदी होया करदी। साधन भी कम चाल्या करदे और सवारी भी कम ए थी वे, कड़ै इतना भीड़ भड़ाका था। तो कोई सवारी आ जा, कोई स्कूटर साकूटर आ जा, तो बस भी टेमा टेमी चाल्या करदी, तो वा उसमें सवारी नहीं पावे, तो फिर वा एकला ड्राइवर करके वा बैठे नहीं उसमें, तो न्यू बेचारी ने और लेट होगी। तो एक पाछे तै आ गया तांगा आला, तांगा आला बोल्या, ए, बोल्या, क्यां तै खड़ी है आड़ै? बोल्या, भाई के खड़ी हूँ, अर मन्नै म्हारे घरां जाणा था, अर फलाणे फलाणे गाम की हूँ, अर भाई वार होगी, अर मन्नै तो कोई साधन इसा नहीं पाया, असल तो आंदे नहीं, एक आधा आवै है तो उसमें सवारी नहीं बैठी, ढेठ नहीं पड़ता भाई एकला ड्राइवर धोरै बैठण का। तो बोल्या, बेबे मैं भी तेरे गाम तै अगले गाम में जाऊंगा, अर तू, बोल्या, चाल मेरे तांगे में बैठ ले। बोल्या, ना भाई, मेरा ढेठ नहीं पड़ता, और सवारी आगी तो मैं बैठ लूंगी। तो तांगा आला भी ओड़ै खड़ा हो गया, तो और सवारी आई नहीं वे। तो फिर बोल्या वो है कि बैठ ले, मैं तेरा भाई बरगा हूँ बे, तू मेरी बाहण बरगी है, अर तू मेरा विश्वास कर, तो मैं तन्नै सही सलामत तेरे गाम में छोड़ दूंगा। बोली, आड़ै खड़ी रहेगी, जब भी तू कड़ै जावेगी, कोई साधन ही वार होंदी जावे है, तो साधन भी जुणसे आवे हुए भी भाई अपने घरां चले जाएंगे, कोई सवारी नहीं आंदी, साधन हम आवे है तो तू आड़ै भी सेफ नहीं है। तो भाई वो कहे गया, दो तीन बार कहा उसने, तो उसका भी समझ में आएगी, बे बाहण बेटी हो, कहवै है, ठीक कहवै है, अर इतना विश्वास तै कहवै है, तो के धोखा करेगा तेरे गैल है। तो बेचारी वे उस पर विश्वास करके ना, अर बैठ गई उसका तांगा में। तो चाल पड़े, चाल पड़े तो उसने सारा राह का बेरा था अपना गाम का, अक कड़ै कड़ै को साधन जाया करे। तो 2-4 किलोमीटर तो चाल्या भाई उसे राह पे, तो फिर उसने बदल लिया तांगा आले ने राह। तो वा बोली, बोल्या, भाई यू राह तो कोनी, अर मेरा गाम में तो, म्हारा गाम में तो यू राह जावे, बोल्या, तू तो दूसरा राह कर ली तन्नै तो। बोल्या, ए बेबे, यो रोड सारा फूट रहा है, बोल्या। अर वा भी बेचारी मान गई, क्यों साल साल 6-6 महीने में आ कर देख ले, फूट गया होगा रोड, अक यो रोड सारा फूट रहा है, अर हम आड़े को जाया करां बे, तू घणे दिन में आई होगी, तन्नै कोनी बेरा, यो रोड ही सारा फूट गया पानी पूनी तै, तो हम आड़े को जाया करां, तू डरे ना, मैं तन्नै सेफ पहुँचा दूंगा। तो बेचारी फिर बोल बाली बैठ गई बेबे। तो फिर चाले, 2-4 किलोमीटर चाल्या, तो फिर उसने तांगा रोक दिया। इतना और घणी वार होगी, और जो साधन आवे जावे थे एक आधा भाई, वो भी सब बंद हो गए। पहले इतने कड़ै साधन थे, और वो सिंगल रोड जो गामां के भाई, उन पर तो और भी कम साधन चाले हैं। तो डाट लिया उसने तांगा। वा बोली, रे पहले वार हो रही है भाई, क्यों डाट लिया, बोल्या, तन्नै तांगा? पहले घणी वार हो रही है, अर मन्नै तो भाई न्यू डर लागे है, अर सोच करेंगे घर के, घरक्यां नै न्यू बेरा भाई कह रख्या, घरक्यां तै उस दिन आऊंगी, तो वो बाट देखेंगे मेरी, सोच करेंगे। तो भाई बदल गई उसकी तो फिर तांगा आले की तो जबान। बोल्या, कौन भाई? बोल्या, मैं कोनी तेरा भाई भुई? बोल्या, रे, अरे कितनी तू मिन्नत करके ना तन्नै मैं बैठाई, कितना विश्वास दिला के ना, है के बेबे मैं तेरा भाई बरगा सूं, तू मेरी बाहण बरगी है, अर चाल तन्नै सेफ छोड़ दूंगा। अरे न्यू कुकर बोल्या रे तू, बदल गया रे तू इतनी बार में? हाँ, बोल्या, मैं बदल गया, अर मैं तेरा भाई भुई कुछ नहीं हूँ। तू नू कर, अर बे टूम टाम भी पहर री थी, नू तो अच्छे घर की थी। अर पहले पहरे रहा करदी बेबे, हाथां में भी, पायां में भी, ये कड़ी काड़ी और गल में भी पहरे रहा करदी। तो इतना कड़ा डर था वे, बाहण बेटियो, नुए चाल्या करदी। तो ले आपां बाहर जावां भाई, कुछ नहीं पहर के जांदे, डरदे, क्यों बड़ी बार में तोड़ ले जावां हैं। तो होया तो करदे पहले भी, फेर इतने नहीं होया करदे। तो नू बोल्या, पहले तो ये सारे टूम काढ दे। उन्नै सोच्या, चल ले टूम टूमां तै सज जाएगी। तो उन्नै बेचारी नै अक मान्नै तो है नहीं यू, अर तेरा कोई चारा नहीं चालै, एकली लुगाई तू, के इसका आगे माणस आगे तेरी पार बसावेगी। तो उन्नै बेचारी नै भाई सारी टूम काढ के नै दे दी। बोल्या, भाई ले ये टूम, अर बोल्या, तू मन्नै आड़े छोड़ दे, अर मैं आप चाहे कुकरे जाऊं, चाहे मैं आड़े रहूं, कुकरे करूं, भाई तू चल्या जा आड़े तै, अर ये टूम ले जा, तन्नै टूमे चाहिए थे नी, तो ये ले जा, अर तू भाई माफ कर मन्नै, अर तू छोड़ दे मन्नै आड़े मेरा हाल पे, मैं जुकर भी जाऊंगी, चली जाऊंगी। बोल्या, न्यू कुकर छोड़ दूं? बोल्या, तन्नै गेल्यां लेके जाऊंगा, अर तू नू कर, बोल्या, इस छोरे नै और मार दे, बोल्या, तू मार, बोल्या, इस छोरे नै। फेर वा बेचारी रोण लाग गई, हाड़े खाण लाग गई, अक भाई क्यों इतना पाप कर रहा है रे, मन्नै के बिगाड़या है तेरा रे? तू धोखा दे के मन्नै ले आया, अर तू इब इस यार राक्षसपणे पे उतर आया तू। तो क्यां नै मान्नै था बेबे, राक्षस बुद्धि होगी उसकी तो, थी ए राक्षस बुद्धि, बेईमाना तो उसके पहले था, ऊँ दिखावा कर रहा था वे बाहण बेटियो। तो कई वे बेबे, कई बाहण बेटियां गेल्यां इसी अनहोनी बण जा है नू, बस बहुत दुख होवै सुण के ना, है कि बेटी का कहा करै है नी, झाड़ झाड़ बैरी होवै है। तो बे वा बेचारी नै बहुत मिन्नत करी, अक भाई छोड़ दे मन्नै, अर तू टूम ले जा अब मेरी, अर मन्नै अर मेरा बाळक नै तू बकस दे। बोल्या ना। बोल्या मार तू इसनै। बोल्या ना भाई, देख मेरा पता कोनी मरै रे, मन्नै के जा मारण खातर जाम राख्या, मारण खातर पाळण लाग रही हूँ मैं इसनै। बोल्या तेरा पै ना मरदा नी तो मैं मार दूंगा। बोल्या भाई के बिगाड़या है रे इस बाळक नै, इस जुल्फ नै तेरा, तू क्यों मार देगा बोल्या इसनै? तो क्यों इतना पाप कमावै है, उस भगवान तै डर ले भाई तू। तो नू बोल्या, हो रही है भगवान भगवान, अर बोल्या तू ना मारदी नी, मैं मारूंगा इसनै। तो वा बोली, बोल्या भाई कोनी मान्नै तू, बेरा हमनै, तेरे तो राक्षस बुद्धि चढ़ रही है, तेरे तो होणी सर पर चढ़ नाचै है मेरे, अर तेरी तो भाई बुद्धि राक्षसी हो रही है, तू कोनी मान्नै है। तो बोल्या भाई मार दे, देख मेरे पै तो मरै कोनी। तो अपणा वो थोड़ा सा वो रोड तै हटके ना भाई पत्थर से पड़े थे, थोड़ा चल्या गया वो, अक पत्थर ले आऊंगा ठा के ना, अर पत्थर गेल्यां मारूंगा उसनै, छोरे नै। तो वा बेचारी के डर रही बहुत घणी, अर नू सोच रही भाई तेरा बेटा नै मारेगा, अर के बेरा के के तेरे गेल्यां करेगा, के आज तो आच्छी फंसी। तो भाई कहा करै है नी, दुख में तकलीफ में किते भाई भगवान नै याद आवै है, तो अपणे सच्चे मन तै भाई भगवान नै याद करण लाग गई। हे भगवान, बोल्या आज तो बस, आज तेरी परीक्षा है अर मेरी भी परीक्षा है। अगर तू है किते, अर अगर मैं सच्ची हूँ, अच्छी हूँ, तो तू मेरी रक्षा कर भगवान आके, मेरे बेटे की रक्षा कर, तू बचा मेरे बेटे नै कुकरे न कुकरे। तो भाई उसनै सच्ची तड़प तै भगवान याद करया बाहण बेटियो। और फेर के होया, तो पत्थर ठाण लाग गया जिसा, ओड़ै पत्थर से पड़े थे, तो पत्थर ठाण लाग गया। तो ओड़ै तै उस पत्थर के नीचे तै एक बहुत बड़ा अजगर लिकड़या भाई, नाग देवता। और उस नाग देवता नै वो डस्या तो है था नी, उसके पायां पै अर हाथां पै उस नाग नै लपेटा दे दिया। बाहण बेटियो, वो हालणे कोनी दिया, लपेटा दे के ओड़ै घेर लिया। तो कुकरे भी नी, इसा जकड़ लिया कि ओड़ै तै डिग नी सकै। वो ओड़ै खड़्या अर वा ओड़ै खड़ी रोड पै अपणे बाळक नै ले। तो रात बीत गई वे बाहण बेटियो, तड़के भाई झाळ भोळा सा होया, दिन सा लिकड़ण लाग गया, सवारी लाग गई चालण। सवारी देखै भाई या बाळक आळी लुगाई, अर या इतणी बखत तै क्यूकर खड़ी है आड़ै? तो या किमे मुसीबत में खड़ी है, तां आ खड़्या धोरै। तो जो भी सवारी आवै, वा ओड़ै डटै और वा पूछण लागै उसनै। तो न्यू कर करके ना इतना भाई घणे साधन जुड़ गए, घणे आदमी जुड़ गए ओड़ै। तो फेर वा बोली, अक भाई मैं के बताऊंगी, मेरे पै तो कुछ नहीं बताया जांदा, अर मन्नै तो भाई बेरा नहीं है, रात कुकर कटी है, कै बै मर मर जी हूँ। तो देखो वो आदमी पड़्या ओड़ै, वो जकड़ राख्या था अजगर नै, वो बतावेगा, उसनै पूछ लो जाके नै, जो कहाणी है, मन्नै नहीं बेरा बोल्या, मेरे पै नहीं बताई जावेगी। तो भाई सारे उसके धोरै गए, देख्या जाके नै, तो भाई नाग नै जकड़ राख्या। जमा कसूती ढाल। तो पूछण लाग्या, भाई कुकर के है यू, के सांग हो रहा है यू, कुकर क्यूं वा लुगाई है, तेरे घर की है, कोई और है, तू कौण सै भाई? तो बोल्या, भाई, उसने सारी बात बताई। फेर गलती अपनी मानण लाग गया, के भाई मन्नै तो न्यू इसने धोखे तै बिठा ल्याया, न्यू कह के न बेबे तेरे गाम में छोड़ दूंगा मैं तन्नै, मन्नै आगे जाणा है, अर मेरा आ गया पाप इसने एकली ने देख के न, अर मैं तो टूम तो मन्नै इसकी ली थी खोस, अर इब मैं तो इसका छोरा ने मारूं रे, अर फेर इसने मैं अपनी लुगाई बना के न घरां लेके जाऊं रे। तो मैं इसका छोरा ने मारण खातर our you पत्थर लेण आया था। आड़ै भाई देख लो मेरा यू हाल होया। तो इसी गलती भाई कोई ना करियो, जिसी मन्नै करी। मेरा मन में पाप आया दूसरे की भाई बेटी खातर, अर अपनी बाहण समझ के न, आप मन्नै इतना विश्वास दे के न मैं इसने ल्याया और मन्नै इसका गेल्या या करी और भगवान ने मेरे तै या सजा दी। तो देख लो इब तम। तो वह भाई सारे सोचें भाई, भगवान बोल्या, भगवान के घरां बोल्या देर तो है बोल्या, अंधेर नहीं है। तो देखो भगवान ने बोल्या या कुकर बचाई है, तो यू भगवान ने है भाई, और कोई बड्डा स्याणा भी था उनमें। तो वे बोले भाई, इस सांप ने इन्हें मारियो ना कोई भी, तो यो भगवान का रूप है, यो भगवान बन के आया है इस बेटी खातर, इस बाहण खातर, इसकी लाज बचाण खातर, इसका बेटा ने बचाण खातर। तो यू एक या अच्छी इंसान पावेगी भाई, जिब भगवान ने इसका साथ दिया है, जिब भगवान खुद इसका भाई इसने बचाण खातर आया है। तो भाई सब ने हाथ जोड़ के न, वो जो बड्डा स्याणा था बोल्या, भाई नाग देवता तो बोल्या कि ए नाग देवता, बोल्या तन्नै बहुत बढ़िया करी, इस बेटी की, इस बाहण की जान बचाई, लाज बचाई। तो इब तू इसने सजा बोल्या हम देवांगे। इतणै पुलिस भी बुला ली ओड़ै बाहण बेटियो, पुलिस ने भी बुला ल्याए, पुलिस भी आएगी। तो इसने सजा बोल्या हम देवांगे, इब तू बोल्या इसने छोड़ दे अर ना हम तन्नै मार दे। तो न्यू कहंदे न्यू कहा वो सांप उस आदमी ने छोड़ के न अर चल्या गया। तो फिर पुलिस ने पकड़या वो आदमी, पुलिस में दिया और या बणी बे उस बाहण गेल्लै। देखो भगवान ने कितनी उसकी लाली राखी, लाज बचाई और उसके बेटे की बचाई। तो यो भगवान भाई जड़ै हम सच्चे मन तै याद करांगे तो भगवान म्हारी रक्षा जरूर लेवै है। परीक्षा भगवान की भी होवै है भाई, म्हारी भी होवै है। और भगवान ने अपनी परीक्षा में भाई उसने सच्ची थी, वा अच्छी थी, बढ़िया इंसान थी, तो भगवान ने देखो खुद आके ना भाई उसकी लाज भी बचाई, उसके बेटे की भी बचाई। तो या कहानी थी भई, या सच्ची कहानी है। भगवान ने भाई कितनी बढ़िया उसकी रक्षा भी करी भाई, उसकी लाज भी बचाई, बेटे की भी बचाई। तो बताइयो आपने किसी लागी। राम राम, जय हरियाणा, जय भारत।